400 तरह के आम कबो तो देखले बड़ा लोग, हम तो भाई नहीं देखले रहनी 400 तरह के आम। लेकिन आज उहे 400 तरह के आम देखे खातिर हम आ गइल बनी आज मैंगो मेला में अपने पूरा परिवार के साथे, अपने सखी के साथे। उ सखी के भी सब परिवार आइल बाटे। ओकरी बाद एइजा आइनी त देखत तनी कि मार छोट-छोट लइका इतना बलून वलून बेचत हल, देख के मोह भी लागत हल, 2-4 गो खरीदबो कइला बलून। ओकरे बाद से देखत तनी ऊपरा हेंगा मुड़िया घुमा के त देखत तनी इतना छतरी, बाप रे बाप! ई छतरी के त लाइन लाग गइल बाटे। इहे छतरिया अगर निचवा रही त सब लोग एक गो लेके अपना-अपना घरे चल जाइत। इतना बरखा बुनी के दिन बाटे कुली। ओकरे बाद से भी कुल बनावते रहनी है दादा, तले अइसन भीड़ आइल ह, अइसन भीड़ आइल ह कि हमरा के अइसन ढकेलस उ वीडियो बनावते में कि सीधे हम गेटे के अंदर फेंका गइनी है। जैसे गेटवा के अंदरवा आवत हनी त देखत हनी बाप रे! हई कुल का ह। आ ओकरे बाद इतना गर्मी, इतना उमस हो गइल रहल कि टप टप मारे पसीना टपकत रहल हमनी के। ओही में देखत हनी बहुत लोग लहंगा पहिन के आइल बा, केहू सूट पहिन के आइल बा सलमा सितारा वाला, केहू साड़ी पहिन के आइल बाटे। मतलब तरह-तरह के एथी हमके छोड़ा ई कुल हमरा नइखे देखे के, हमरा तो बस आम देखे के बाटे। आम जब देखत तानी ई दादा ई तो 10-15 तरह की आमुए बाटे। काहे झूठ-झूठ लोग बोलता कि 400 तरह के आम बाटे। कहलन बस आगे-आगे चलत जा, देखिए तू। आ तहनो लोग बस ई वीडियो में तो हट मत जिया लो, काहे कि जौन हम चीज आम जौन देखावे जातानी उ तोह लोग पता ना देखले ओकबो लो कि ना। ऐसन आम कि हम तो भाई कबो जीवन में वैसन आम नहीं देखले रहनी है। लेकिन आज हम देख लेनी है। हई लो जल्दी-जल्दी आगे भागल जाता लोग, खाली खाए के तरफ जाता लोग। ए लोग को भूख लाग गइल, अभी 2 मिनट ना भइल ले जुगिया तले लोग को भूख लागे लागल। चल गइल लोग ने कि इन्ने देखत हन त मारे आमे के पेड़ कनी री दादा। इ त चली तनी वीडियो बनवा ली, काहे कि होनिया जब वीडियो बनवावत रहनी है ना फिर केहू मार देता ला कि जल्दी ऐसे हट, काहे कि मेहरारू को बड़ा लेट लगल फोटो वीडियो बनेला में। त केहू ना केहू धकिया देत रहला तो जगह बन नहीं पावत। लोग बच्चा री एने हेने के और एने देखत त मारे पानी हर जगह ये पानी बाटे। आम कहीं लौकते नहीं खे दादा। हम त आई रहनी अमुए देखे खातिर, कहां बा ई आम। छोट लइका मारे कुल्ले होके आइल बाटे लोग। इतना कुल अच्छा लागत ल, देख के सुंदर लागत ल। आ इतना ई दूरी में बाटे कि चलत हमने के एकदमे थक गइल रहनी। एगो त गर्मी, पसीना, ऊपर से बुझात ल कि बरखा अब आई कि तब आई। बताओ लो छतरिया निचवा जब रखता सन त केहू के डर नहीं रहत कि बरखा बुनी आई त आदमी कहो अपना के टांग ली। ओकरे बाद है ऊपर से फिर नीचे उतर के जातन जा रे बाप रे! कितना मंजिला बा ई त 6 मंजिला कहेला लोग बा, 6 की 5 मंजिला हमरा याद नहीं खे। इतना सुंदर बा, इतना सुंदर बाटे। लेकिन हम एकर सुंदरता नहीं, पहले हम आम के फेर हम रहनी हैजा त बाइक कोई कुल लौकता कुल का ने बेचे के धराइल बा कि देखे के धराइल बा, कुछ बुझाते नहीं के। ओकरे बाद से कहनी चला आम देखिए। हा अब आइल बा दादा ई आम। अब देखलो ई हाथी झूल आम ह, कबो देखले बाड़ लो नहीं ना। अब देखलो ई हाथी चिंगड़ आम ह। हई देखलो गुलाब जामुन आम। अरे बाप रे! गुलाब जामुन ई तो बुझाता कि प्रैक्टिकल जैसे पहिलवा होखी स्कूलवा में कॉलेज में ओहिंगा से ई मारे धइले बाटे लो सर लोग आपन कुली। हेनियो लागल बा, होनियो लागल बा, हर तरफ लागल बा। कहनी एगो रुका तनी पूछिए का दाम, हम तनी में से खरीदम त जरूरे कुली आम। तो कई बात से कहनी है कि ये आम कितना रुपए किलो है। त कहल लोग का ए बबनी आमुआ खाली देखे खातिर किने खातिर एको ने के, काहे कि 4-4 गो पीस धइले बाटे। कनी भाग तरी के आइल बेकार हो गइल बाटे। आम मिलबे ना कइल, बड़ी निक लागल।